जय जोहार संगवारी, मोर चैनल में आप मन के स्वागत हवय। तो महीना के राशन सामान आगे संगवारी हो, रे आठ फैमिली के लिए हरे। रेड लेबल चाय पत्ती यूज करथन संगवारी हो। साबुन में संतूर साबुन ही। 15,000 के राशन सामान खर्चा हो जाथे संगवारी हो। तेल डिब्बा करके, दाल, शक्कर वगैरह करके 15,000 से ज़्यादा के बिल बन जाथे। महंगाई के ज़माना में बहुत, पहले 10,000 में हो जात रहिसे। निरमा, सरगम, अरे सर्फ एक्सेल भी हे, दोनों ला यूज करथन संगवारी हो। एक साबुन, सर्फ एक्सेल, नमक, टाटा साल्ट के। ये शैम्पू हरे संगवारी हो, सनसिल्क हरे। मैं पाउच वाले यूज नहीं करंव, डिब्बा वाले सनसिल्क। त राशन सामान ला जमा डरे संगवारी हो, एदे मन देख सकत हो। एदे किचन के सामान ला किचन में लाए हंव संगवारी हो। दाल हे, अउ शक्कर, दाल ल भी, मतलब भी जमा ले। ये आटा हरे, आशीर्वाद आटा खाथन हमन। लल्ला, आ रिक्कू, काय देखत हव तुमन? ने रिक्कू, चला। बहुत धूप करे हे संगवारी हो, एदे छत में आए हंव। लड़गा बड़ी अउ आलू सब्जी बनत हे संगवारी। हाँ, उही पाई तो महूँ ल बताय रहिस हे, उही पाई तो महूँ ल बताय रहिस हे, ले, एहे में